हाँ तो आज हमनी बच्चा अपन कैमरा लेके फिर से जाता नहीं के शादी शूट करे। साथे में सीएमवा बा फिरोजवा बा। तो हमनी बच्चा अपने घर से निकल जानी के परतावल तहनी पर सोचत हुए काहे अपने मुंह पे करिया मास्क लगोले बानी। उठवा पे मार देले बा कीड़ा, उठवा फूल के हो गेल बा सुअरी के गाड़ी नियर। एकरे खातिर हमके करिया मास्क लगावे पड़ता। तबले त फिरोजवा लगेला बनरे नियर दांत चियारे। हमनी बच्चा अपने हंसी मजाक करत पहुंच जाने के जमली नहरी पर। यहाँ उड़त रहेला देसी पाउडर। तो हमनी बा देसी पाउडर लगावत पहुंच जाने के दुल्हा घरे। पहुंचता खान में हमनी बच के मिल जाला पिए के पानी। लड्डू देखता खान में सीएमवा 4-5 गो चाप देला। तबले फिरोजवा कहला लड्डू से पेट ना भरी, हमके चाहिए खाना। हाँ तो यो लगेला खाए खाना। जैसे बुझाला कि 6 महीना से कर घरे दाल बनल ही नहीं रहल है। ये इतना दाल ले लेला बुझाला खाई नहीं दलिये से नहाई। क्या रे भिख मंगिया, क्या देख रहे हैं? सब कुछ भइले बाद हमनी पे पहुंच जाने के बराते में। यहाँ बहुत बढ़िया रथ सजल रहल है। इतना तेज लाइट रहल हमके कुछ दिक्कत नहीं रहल है। मैरिज हाल में पहुंचे के देखे के कृष्ण और राधा नाचत रहे ना सब। जयमाल हो गया फाइनल, सबके आशीर्वाद देते रहेला दूल्हा और दुल्हन के। तो भैया जयमाल के बाद ड्रोन के काम हो जाला खत्म। तो हमहू चली आवे खाना उना खा के घरे। भैया लोग तनी हमारे चैनल फॉलो कर लगन। इतनी समय फॉलोअर हमारे बहुत डाउन चलता ना सब।